कराची दा मज़ो न आहे सुबह फ़ोन ॾेई आयो टेस्ट लाइ डॉक्टर दड़को ॾेई जो छा साहब सुभान दरूद शरीफ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मुहम्मद मिन नबिय्यिल उम्मिय्यित ताहिरिल मुत्तहहर व अला आलिहि वसल्लम अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन अस्सलातु वस्सलाम अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वइज़ अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमतिन सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिक़ुल लिमा मअकुम लतु'मिनुन्न बिही व लतंसुरुन्नहु क़ाल अअक़ररतुम व अख़ज़्तुम अला ज़ालिकुम इसरी क़ालू अक़ररना क़ाल फ़अशहदू व अना मअकुम मिनश शाहिदीन सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम। तमाम हम्दो सना तारीफ़ अल्लाह पाक लाया है जेको मालिक खालिक सना जे लायका जंहिंजो शान बेमिसल बेमिसाल जंहिं शान में को शरीक नाहे उन्हीअ जो मुल्क उन्हीअ जी मखलूक उहो ई मालिक उहो ई ख़ालिक उहो ई माबूद उहो ई मक़सूद जंहिं अल्लाह पंहिंजी कुदरत सां सारी काइनात खे कुन जे अमर सां पैदा फरमायो बेशुमार जंहिंजो को शुमार आहे ई न बेशुमार सलातो सलाम मुझे आका मेहरबान नबी उम्मत
रहमत जे वाली नबी गमखार नबी गैबदान नबी मथा जे प्यारे हबीबन करीम जी आमन तशरीफ जो एहसान अल्लाह ताला खास मोमिनन जे मथा फरमायो। कर्म जो महीनो गुजरी रहो जेको महीनो वॾे बरकत शान वारो महीनो हो जै महीने में सरकार मदीना जी आमन तशरीफ तारीख बारी थी। सरकार खां अवल ईसा अलैहिस्सलाम खां बाद कायनात जी हालत बिगड़ी चुकी ही। अल्लाह ताला फरमाए थो इन कानू मिन क़ब्ल लफ़ी ज़लालिम मुबीन। ए मुंहिंजा हबीब तोखां अवल सारी कायनात पदरी गुमराही में ही। अहिड़े वक़्त में मदीने जो साईं बेवाहन जी वाह उम्मत जो वाली इन कायनात में कुर्ब जो कदम फरमाए थो। जंहिं कदम जे रखण सां अल्लाह पाक सॼी कायनात में पंहिंजे कर्म जो रंग लातो। इहा ज़ात दुनिया में कुर्ब जो कदम न फरमाए हाँ अल्लाह ताला कायनात खे पैदा न करे हाँ। लौलाक लमा खलक़त लौलाक मुंहिंजा महबूब तूं न हुजे हाँ त कायनात बि न हुजे हाँ। हिन कायनात खे अल्लाह पाक प्यारे हबीब मोहम्मद मुस्तफ़ा जे सदके पैदा कयो। उन्हीअ जे मुहाबे ईमान मिलियो, क़ुरान मिलियो, रमज़ान मिलियो, रहमान मिलियो। हिन ज़ात जी तारीफ़ ज़ात जो शान बयान इन्हीं वक्त ना है जंहिं वक्त सरकार जी ज़ाहिर उम्र 40 साल ही पान ऐलान नबूत फरमायो मगर पान फरमाइन था कुंत नबिया आदम बैन तीन वल माए। आदम अलैहिस्सलाम अञा मिट्टी पानी में मुंहिंजो बोतो तैयार न थियो आहे अॻे मां मोहम्मद जे आमन जो ॾोको वॼंदो रहे। अल्लाह ताला अज़ आदम ता ईसा अलैहिस्सलाम ताईं मीसाक वारे वक़्त हर पैगंबर खे ऐलान फरमाए हुक्म कयो या आदम तव्हांजो इहो सॾु थींदो रहियो। आख़िरी ईसा अलैहिस्सलाम हज़ूर खां अवल जेको पैगंबर दुनिया में तशरीफ़ थियो आहे उन्हीअ खां बाद अल्लाह ताला फरमायो त जॾहिं मुंहिंजो महबूब मोहम्मद मुस्तफ़ा अव्हां जे वक़्त में अचे अव्हांखे मां हिकमत ऐं किताब ॾियां त पाण ते कलमा न पढ़ाइजो इन्हीअ ते कलमो पढ़िजो। हिन आयत में हे उहो सरकार जो शान आहे जो ॿुधण सां अंदर में इश्क़ नबी जी झलक लॻे। वइज़ अख़ज़ल्लाहु मीसाक़ नबीय्यीन लमा आतैतुकुम मिन किताब हिकमतन। मीसाक़ वारे वक़्त अल्लाह पाक तमाम अंबिया अलैहिस्सलाम के हुक्म फरमायो अज़ आदम ता ईसा अलैहिस्सलाम ताईं। हुक्म में छा फरमान हो वइज़ अख़ज़ल्लाहु मीसाक़ नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताब हिकमतन। जॾहिं मां अल्लाह के हिकमत ऐं किताब अता कयां पोइ अव्हां जे वक़्त में सुम जाकुम रसूल
मुझो प्यारो रसूल मोहम्मद मुस्तफ़ा अहारे अचे अहां जे वक्त में अहारे अचे मुसद्दिक़ल मा माकुम लतुमिनुन बिही व लतंसुरुन्नह अवां सभई गॾिजी पाण ते कलमो न पढ़ाइजो इन दिलबर ते ईमान आणिजो ऐं इन जी मदद कजो। ॾियो ख़बर छा था चओ? अर्ज़ कयूं क़ालू अक़ररना असां इक़रार कयो आहे। जेकॾहिं असांजे वक़्त में इहो प्यारो नबी मोहम्मद मुस्तफ़ा अचे त असां पाण ते कलमो न पढ़ाईंदासीं इन ते कलमो पढ़ंदासीं। ख़ुदा फरमायो चऊं तव्हां इक़रार बि कयो आहे काल फशहदू हाणे हिक ॿिए ते शाहिद इन गवाही जो हर पैगंबर हिक ॿिए ते शाहिद कालू अकररना काल फशहदू अॻिते हली ख़ुदा फरमाए थो ॾियो ख़बर इक़रार करे चुको ही वज़नी ॿार खयो अकररना मजा मौला तिलक रसूल ही अल्लाह जा रसूल है फद्दलना बादहुम अला बाद बाज़ जी फज़ीलत बाज़ खां वधीक आहे मिनहुम मन कलम अल्लाह किन मां अल्लाह सां कलाम कयो वरफ़ा बादहुम दरजात मगर मुंहिंजो महबूब हर पैगंबरनि खां दर्जे में आला आहे। अल्लाह पाक असांखे इन नबीअ जो उम्मत कयो आहे। धन जो धनार पुख्तो आहे धन सलामत आहे। अल्लाह पाक असांखे उहो अॻवान उहो पेशवा उहो नबी अता कयो जंहिंजी हर दुआ क़बूल आहे। जॾहिं त अल्लाह ताला महबूबनि जे इरादे खे नथो ठुकराए नथो मोटाए त सरकार जी दुआ बि ख़ुदा न मोटाए। कहिड़ो इरादो कहिड़ो इरादो? इस्लाम जे अवल वक़्त में नमाज वारे वक़्तु मुंहुं हूंदो बैतुल मुक़द्दस। हज़ूर साईं नमाज पढ़ाए रहियो आहे। दिल में इरादो थियो छो न अल्लाह पाक ॾाढे इब्राहिम वारो क़िबलो असांखे अता करे। बसि महबूबनि जो सुभान अल्लाह इरादो थियणु वही नाज़िल थियो आहे। बशीर फलनुवल्लियन्नकुम क़िबलतन तरदौहा ए मुंहिंजा हबीब जंहिं क़िबले खां तूं राज़ी तोखे ओॾे था फेरायूं। या नबी अलैहिस्सलाम जो इरादो बि ख़ुदा न मोटाए दुआ कीअं थो मोटाए? सैयदना शेर ख़ुदा फरमाए थो त हिकु वक़्तु मां महबूबनि सां गॾु वेठो आहियां। पाण सरकार मदीना मथां वही नाज़िल थियो आहे। आयत क़ुरान पाक जी हज़ूर ते नाज़िल थी आहे। हिनखे विहारियो दरूद पाक बुलंद आवाज़ सां वॾे प्यार सां वॾी मोहबत सां कहिड़ी आयत तूं राज़ी रहंदे? कहिड़ी आयत तूं राज़ी रहंदे? आयत करीम नाज़िल थी वला सौफ युतीक रब्बुक फतरदा तुंहिंजो रब क़रीब तोखे ॾींदो एतिरो तूं राज़ी रह। जॾहिं ही आयत करीम नाज़िल थी आहे त पाण सरकार मदीना उथी बीठा बी फरमाता वल्लाह मां मोहम्मद ख़ुदा जो कसम खणी चवां थो जेकॾहिं हिकिड़ो मुंहिंजो उम्मती जहन्नम में रहिजी वियो त मां राज़ी न रहंदुसि। त जॾहिं त अल्लाह ताला मुस्तफ़ा जे इरादे खे नथो मोटाए त दुआ खे कीअं मोटाईंदो? मैदान क़यामत में
जेका दुआ करीम साईं घुरी आहे उहा हिन उम्मत में मौजूद आहे। उन्हीं में ख़ास आख़िर लफ़्ज़ इहे आहिनि त मुंहिंजा मौला मुंहिंजी उम्मत खे क़यामत जे हिसाब खां बचा, क़यामत जे हिसाब खां बचा। पान अली साईं फरमाए थो त नबी साईं फरमायो त मैदान क़यामत में हर पैगंबर पंहिंजे लाइ रोईंदो, पंहिंजे लाइ रोईंदो, ॻोढ़ा ॻाड़ींदो, नफ़्सी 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 जी। अज आदम ता ईसा अलैहिस्सलाम जी पुकार हूंदी, मगर मदीने जो साईं फरमाईंदो अल्लाहुम्मा उम्मती, अल्लाहुम्मा उम्मती, या अल्लाह मुंहिंजी उम्मत, मुंहिंजी उम्मत, मुंहिंजी उम्मत। जेको दिलबर दिल सां पंहिंजी उम्मत खे यादि कंदो उमेद आहे त उते बि असांजा कर मथे। मां तक़ीद लाइ न बीठो आहियां, तक़ीद वक़्तु गुज़री चुको आहे, जुमे जो ॾियारो आहे, वक़्तु नमाज़ जो ख़ुतबे जो पूरो अचण वारो आहे। इन्हीअ लाइ उहो महीनो जंहिंमें सरकार जी आमद हुई, तशरीफ़ हुई, हे उहो वक़्तु आहे, हे उहो वक़्तु आहे जो सैयदा आमना करीम जी अम्मा फरमाए थी जॾहिं पाक बच्चो मुंहिंजे पेट मां तशरीफ़ थियो आहे त लब बच्चे जा हलनि था। मां आवाज़ सम्झी न सघियुमि, मां कन ॾिनो आहे लबनि ते त आवाज़ थो अचे अल्लाहुम्मा उम्मती, अल्लाहुम्मा उम्मती, अल्लाहुम्मा उम्मती, या अल्लाह मुंहिंजी उम्मत, मुंहिंजी उम्मत। दुनिया में क़ुर्ब जो क़दम फरमाए बि उम्मत खे यादि करे, दुनिया में पर्दे में अचे बि उम्मत खे यादि करे, क़यामत जे ॾियार बि उम्मत खे यादि करे। असां न दणका न आहियूं, असां धड़का अव्हां जे मथां हक़ आहे। इन पाक ज़ात सां उहो वास्तो रखो जंहिंजे लाइ पाण फरमायो ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन नफ्सिही वलदिही व वालिदिही व नास अजमईन। न थींदो अव्हां मां हरगिज़ अॻे को ईमान वारो जेसि ताईं असांजी मोहबत पंहिंजी जान खां वधीक न रखंदो, पंहिंजे पीउ माउ खां वधीक न रखंदो, पंहिंजी औलाद खां वधीक न रखंदो। व नास अजमईन, जेके बि इंसान सभिनि खां वधीक न रखंदो। जेकॾहिं तुंहिंजी निस्बत नबी अलैहिस्सलाम सां आहे त पंहिंजी दिलि में इहा इश्क ऐं मोहबत जी झलक पैदा। जॾहिं आख़िरी वक़्तु हुज़ूर जो अचे थो, पर्दे अचण जो, उन वक़्तु हज़ूर साईं पंहिंजी प्यारी न्याणी सैयदा तैयबा ताहिरा अम्मा फातिमा खे संभाली थो। यानी सगोरी बाब जे कदमनि खोजे वेठी आहे, पाण इशारो ॾियनि था न्याणी सुरी आहे, न्याणी जे बाबे जे भर में वेठी आहे। फरमाए त न्याणी मां वसियत कयां थो उम्मत जी, मुंहिंजी उम्मत खे न विसारजे, मुंहिंजी उम्मत खे हर वक़्तु यादि करे ख़ुदा को माफ़ी घुरिजे। जॾहिं अम्मा सां इहा वसियत थी आहे, हज़ूर साईं खां बाद 8 महीना बीबी साईं दुनिया में रही आहे। 8 महीने में जेके बि रातियूं आहिनि निंड कान कई थिए। ॾींहं जो जेके अली जे दर ते महिमान अचनि था उन लाइ ताम तयारु करे थी। पाण अली साईं फरमाए थो फातिमा तूं हमेशह नाख़ुश रहे थी, तकलीफ़ आहे, अकेली यहाँ एॾो कमु कीअं करे सघे थी, तोखे बानी ॾियां। पाण अखियुनि में पाणी आणे फरमाए थी अली ॿीहर इहा ॻाल्हि न चओ, मां बाबे जुम्मे जी पाण ख़िदमत कयां, पाण ख़िदमत कयां। सुभान अल्लाह। तव्हांजो जॾहिं आख़िरी वक़्तु आयो, तकलीफ़ जी हालत हुई,
अली साईं फरमाए तो फातिमा ॾींहं जो बि तोखे आराम न आहे, राति जो बि कॾहिं क़याम आहे, कॾहिं रुकू आहे, कॾहिं सीधो आहे, पई दुआयूं घुरे थी। पाण अलीअ खे अर्ज़ु करे थी त ॿीहर मूंखां इहा ॻाल्हि न पुछो, इहा बाबे जी वसियत आहे जो मां पूरी कयां थी पई। बाबे जो हुकुम आहे त मुंहिंजी उम्मत जी पार थी। हिन दुआ अम्मा जी हुजे, हेॾो दुआ हसनैन करीमन जी हुजे, हेॾो दुआ हैदर करार जी हुजे, हेॾो दुआ मदीने वारे साईं हुजे। उमेद आहे त अॼु बि तव्हांजा कर मथे आहिनि, सुभाणे बि तव्हांजा कर मथे हूंदा। अहिड़ो नबी ख़ुदा जो प्यारो, ख़ुदा जो दादलो, जंहिंजे ख़ातिर ख़ुदा काइनात खे पैदा कयो, अव्हां जे मथां को इन साईं जी सची सिक रखो। छो त सिक मोहब्बत ना चीज़ खे चीज़ कंदी आहे, मोहब्बत उन मक़ाम ते पहुचाए जिथे ॿियो पहुची नथो सघे। तव्हां किताबनि में पढ़ियो आहे, आलमनि खां ॿुधो अथव त हिकु असहाबी नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो जेको शकल जो साधु, ज़बान जो बातो, ज़ात जो हबसी, सैयदना बिलाल। ज़ोहर जी नमाज जो वक़्तु आहे, पाण करीम जन यादि फरमाइनि था, आहिनि बिलाल, बिलाल किथे आहे? ख़िदमत में हाज़िर थियो। या रसूल अल्लाह फिदा कबी वामी हुकुम फरमा अज़ान दे। मुंहिंजा साईं हाव किथे बीहां? मां त बैतुल्लाह जे मथां बीह। अॼु ताईं ईअं न थियो आहे, न थींदो। ये अदब जी जगह है, पर महबूब साईं जन जो शान भी बैत खां वधीक आहे। जो बैतुल्लाह बि नबी जे मुहाबे मिलियो, जे न मिले हा त तुंहिंजो मुंहुं बैतुल मुक़द्दस में अचे हा। ये नबी पाक ये आए खुदा सां बैतुल्लाह ॾिनो आहे। लख नमाज हिन वक़्तु तूं पढ़ बैतुल मुक़द्दस में, पर हिकु नमाज जेका बैतुल्लाह में पढ़े थो, हिकु नमाज लख खां वधीक आहे। छाजे करे त मदीने वारे साईं एॾे मोकल नमाज पढ़ी आहे त इहो बैत ख़ुदा खे एॾो त प्यारो आहे। एॾो लख नमाज़ूं, एॾो हिकु नमाज, अञा बि इहो शान वधीक आहे। चओ सुभान अल्लाह, हथ खणी चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। कहिड़ो मौजू हो, कहिड़ो मौजू हो? हा, फरमायो त बैतुल्लाह जे मथां बि बांग चओ। जॾहिं बिलाल बैत जे मथां बीठो मुंझी पई, ख्याल थो करे त बिलाल मदीने तैयबा में अज़ान वारे वक़्तु मुंहुं तुंहिंजो बैतुल्लाह ॾे। अॼु ख़ुदि सरकार तोखे बैत जे मथां बीहारे अज़ान थो ॾियाराए, हाणे काॾे मुंहुं करे? चुप करे बीही रहियो। काफ़ी वक़्तु गुज़रियो, अज़ान ॾियण में ताख़ीर थी। पाण पुछनि था बिलाल इहा देरि छो कई थी? या रसूलल्लाह, अल्लाह पाक तव्हांखे हर शइ जो इल्मु अता कयो आहे। ॼाणो था मदीने तैयबा में हुम, अज़ान वारे वक़्तु मुंहिंजो बैतुल्लाह ॾे मुंहुं, ख़ुदि तव्हां बैत ते बीहारे अज़ान ॾियारायो था, हाणे काॾे मुंहुं करे नमाज़ पढ़ां? पाण सरकार मदीना पंज रुख अनवर खे फेराए बिलाल जे मुंहुं करे फरमायो बिलाल असां ॾे मुंहुं करे पढ़। हिया मुंहिंजे दिलबर जो शान, हर नबियुनि जा दर्जा हिकु तरफ़, मुंहिंजे आका जो दर्जो सभिनी खां आला। तिलक रुसल फदलना बादहुम अला बाद मिनहुम मन कलम अल्लाह। कहे कलाम क्यों? सैयदना मूसा अलैहिस्सलाम इश्क रब जो दिल में पैदा थियो, दुआ थो करे रब अरनी उन्जुर इलैक, ओ मुंहिंजा रब मूंखे दीदार पंहिंजो कराए। फरमान थियो लन तरानी, तूं ॾिसी न सघंदे। ईअं न फरमायो अल्लाह त को ॾिसी न सघंदो, तूं ॾिसी न सघंदे, तुंहिंजी अख में उहा ताक़त न आहे।
वरी अर्ज कई खुदा फरमायो कुरान जी आयत तर्जुमो त ही पहाड़ जेको तुझे साम्हूं आहे इन जबल निहार जे जबल में करार आयो त फसो वतरानी वो दीदार करे मूसा अलैहिस्सलाम जी नजर पहाड़ ते या खुदा जी वादन तो नूर तमाम हल्को जरो जबल ते किरियो जबल टुकड़ा टुकड़ा जबल टुकड़ा टुकड़ा थियो इहो असर मूसा ते एॾो पियो सर मूसा साइका मूसा अलैहिस्सलाम बेहोश थी किरी जॾहिं अल्लाह पाक हम कलाम थो थे मूसा अलैहिस्सलाम सां त खुदा फरमाए थो फखलौना अलैक इन्नक बिल वादिल मुक़द्दस तवा मूसा जुती पंहिंजी लाइ तो मैदान मूसा पहिरियों घाड़िया खुदा सां कलाम थो करे पर मेराज वारी रात 27 रजब जी रात पोई रात जा पोयों वक़्तु आहे जिब्रील खिदमत में हाज़िर सवा अचे पेरन को मीठो हज़ूर के जाग थी फरमातो या आखी हिन वक़्त में कीअं आयो दे खबर क़यामत न आहे या सो क़यामत न आहे खुदा तव्हांखे घुरायो मूसा अलैहिस्सलाम पंहिंजो इरादो कयो अल्लाह पाक तॾहिं हम कलाम थियो हिते इरादो अल्लाह जो आहे चई अल्लाह पंहिंजे इरादे सां नबी खे पंहिंजो दीदार कयो बुजुर्ग फरमाए थो कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है अपना जाना और है रब का बुलाना और है कोहे तूर और है अर्शे मुअल्ला और खर मूसा साइका बेहोश थी किरी पियो जॾहिं होश आयो खुदा सां हम कलाम थियो जंहिं रात सरकार मेराज की तैयारी करे थो जिब्रील रिफाकत में जुल्ती तो सवार है जो कुछ वक्त हलिया त पान ॾिठो त मूसा अलैहिस्सलाम कब्र में नमाज थो पढ़े कब्र में नमाज पढ़े थो पियो उन खां अॻिते हलिया बैतुल मुक़द्दस साम्हूं आयो हर नबी सिफन में बीठा आहिनि जा मुर्शिद जी हला अर्ज़ तो करे जिब्रील या रसूल अल्लाह अज अवां जी इमामत अंबिया अलैहिस्सलाम सब मुक़्तदी आहिनि सुभान अल्लाह केॾो निशान अज नबी इमाम त पतो किताब लिखंदा त महबूब साईं जन नबियुनि जा बि नबी आहिनि नबियुनि जा बि नबी आहिनि जॾहिं अल्लाह ताला पंहिंजे हबीब खे मेराज ते दीदार जे लाइ घुराए त पाण जिब्रील सां गॾु रवाना थिया आहिनि 7 आसमान तय कयूं अॻियां कुर्सी आहे उन खां अॻिते हलिया अॻियां लोहो कलम आहे उन खां अॻिते हलिया अॻियां सिदरतुल मुंतहा आहे हर इल्म जी इंतहा जेका जिब्रील जे रहण जी जाइ आहे सरकार मदीना उन मक़ाम खां अॻिते क़दम कनि था त जिब्रील अलैहिस्सलाम पंहिंजे क़दम खे पोइते थो करे मक्के में गॾु मदीने में गॾु बैतुल मुक़द्दस में गॾु आसमान ते गॾु कुर्सीअ ते गॾु लोहो कलम ते गॾु अॼु छो क़दम पोइते करे या रसूल अल्लाह मूंखे हाणे ताक़त कान्हे हिकिड़ो क़दम खणुसि मुंहिंजा पर सड़ी विया मुंहिंजो महबूब अॻिते वधियो साम्हूं अर्श मुअल्ला आहे उनजे मथां नबी खे ख़ुदा बीहारे थो उनजे मथां ख़ुदा बीहारे थो हज़ूर खे मूसा अलैहिस्सलाम वारो वाक़ो यादि आयो त जॾहिं अल्लाह ताला मूसा सां हम कलाम थो थिए त ख़ुदा हुक्म कयो फखलौना अलैक इन्नक बिल वादिल मुक़द्दस तवा हीअ तवा मैदान आहे जुती पंहिंजी लाइ पहिरियों
पहिरियों गाड़े मूसा के कराए तो खुदा हम कलाम थो थे मां में जुती पंहिंजी लाया सरकार इरादो फरमाइनि था जुती के लाया हुक्म थियो खुदा जी बारगाह में मुंहिंजा महबूब जुती पंहिंजी न ला मुंहिंजा मौला मूसा को ला रहे तो मां मोहम्मद के पा रहे तो मुंहिंजा महबूब हो कलीम तो मुझो हबीब कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है अपना जाना और है रब का बुलाना और है कोहे तूर है अर्श मुअल्ला और है उन्हीं नबी जो तू उम्मती है जो कदम में जुती पाए खुदा जो दीदार करे थो आम इन्हें चयो वञे थो दीदार थियो पर हजरात मुतक़द्दमीन आले दिल आलिम आशिक रसूल सभिनी जो इहो अक़ीदो आहे किताब में लिखो था 30 साल खुदावंदे करीम नबी खे इन्हीअ जाइ ते बीहारे दीदार पंहिंजो करायो 30 साल अता थींदी रही नबी वठंदो रहियो खुदा ॾींदो रहियो नबी 30 साल पूरा खुदा ॾिनो नबी वरितो हाणे पुछूं था या रसूल अल्लाह इहा अता काॾे कंदे फरमाता वल्लाह मोती व अना क़ासिम मुंहिंजे मथां अता खुदा जी बरसी रही आहे मां उनखे तक़सीम कयो इहो वंड उन्हनि खे मिलंदो जिन जी दिलि में नबीअ जी मोहबत दोस्तों नबी असां जहिड़ो न आहे ज़ाल बशर थी आयो आहे पर बेमिसल बशर आहे सैयद अल बशर आहे नबी जे मिसाल को इंसान आहे ई कोन को इहा ज़ात और दुआ को असांजो वास्तो असांजो तवसल नबी सां आख़िरी दम ते क़ाइम ऐं दाइम न दुनिया जी घुर्जा न दौलत जी घुर्जा असांखे घुर्जा मदीने वारे साईं जी तॾहिं तो खुदा फरमाता वैसा अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताब व हिकमतन तॾहिं मां हिकमत ऐं किताब तव्हांखे ॾियां पोइ अहिड़े वक़्त में मुंहिंजो रसूल मोहम्मद मुस्तफ़ा अव्हां ॾे अचे पोइ छा उन्हीअ ते ईमान आणिजो लतो मिनुन उन्हीअ ते ईमान आणिजो भला तनसुरन उन्ही जे हुक्म जी पूरी तामील कजो उन्ही ते पाबंद रहजो अल्लाह पाक हिन शान खे अवल बि कयो आहे त अॼु बि आहे त आख़िर बि आहे मुबारक उन्हनि खे आहे जिन हिन महीने में हस्ब ताक़त कुझु न कुझु कयो घणा बदबख्त रहिजी विया इहा फतवा है त बिदत अरे बिदत ना है खुदा जी रहमत है मुबारक वहाँ सभिनी खे आहे जिनखे अल्लाह पाक हिन महीने में इश्क यार जो सही अता कयो हिन महीने में हस्ब ताक़त कुझु न कुझु ख़ैर ख़ैरात कयूं नबी पाक जी आमद जी ख़ुशी में हीअ ख़ुशी नबी जी आमद जी क़ुरान करीम में साबित आहे मां तव्हांखे छंछर ॼाणे वज़ाह सां खोले ॿुधायो हुयो त हीअ शइ क़ुरान पाक में शामिल दुनिया जूं ख़ुशियूं अल्लाह पाक तोखे केतिरी मथा करे इहे सभु ई घटि आहिनि नबी जी आमद जी ख़ुशी ख़ैर हर ख़ुशी खां आला दोस्तों हयाती ते भरोसो कोन्हे इन अलावा वखर उहो विहो जेको पए न थिए पुरा जेकॾहिं तुंहिंजी दिलि में सरकार जी सची मोहब्बत आहे तूं पक ॼाण सकरात वारे वक़्त में खुदा जा फ़रिश्ता अचे तोखे मुबारक ॾींदा ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइकतु इन्हीअ वक़्त में इज़ा बलगत तराकी जॾहिं गोघरो लॻे थो मौत जो उहो बंदो जंहिंजे दिलि में इश्क नबी आहे नबी साईं खुदा जी मोहब्बत जो पतो आहे खुदा जो पतो हिन दर खां पवंदो हे उहो दर आहे जंहिं दर में हर दर्द जी दवा आहे जेको वेंदो ख़ाली न मोटंदो पंहिंजूं झोलियूं गुनाहनि जूं हक़ सां भरे पोइ मोटंदो मां दुआ थो घुरां दिलि ख़ुशि थी आहे हे ॿई ॾियारा तव्हां जुमो छंछरु छा मां तादाद ॿुधायां जमा जो 2-3 लख माण्हू आहे अॼु बि रब जे फज़ल सां वॾो इज्तिमाउ आहे हीउ मालिक जो करम आहे जंहिंखे मालिक घुराए जंहिंखे मालिक घुराए जंहिंखे रहाए बदबख़्त रहंदो मोमिन पंहिंजे
पंहिंजे कदम खे वधाईंदो अॼु तव्हां पंहिंजे कदम खे वधायो आहे तव्हांजो वक़्त वारो को आहे ई कोन को तव्हांजो वक़्तु हर वक़्त खां आला ऐं बाला आहे तव्हांजो पहिरियों वक़्तु इहो आहे त तनज़्ज़लु अलैहिमुल मलाइकतु सकरात में मलाइका नाज़िल थी छा चवंदा अल्लाह तख़ाफ़ू वला तहज़नू ए बंदा ख़ौफ़ न कर हुज़ुन न कर अबशिरू बिल जन्नति लती कुंतुम तुअदून उन्ही बिश्त जी ख़ुशख़बरी सां ख़ुशि थी जेको वाइदो तोखे ॾिनो हुयो हाणे सकरात में बिश्त जी मुबारक रही कबर मिट्टी जो ढेर पर हकीकतन यो ढेर ना है कब्रुल मोमिन रियाजुल जन्नत मोमिन जी कब्र जन्नत जे बागन मां बाग मोमिन उहो आहे जंहिंजी दिलि सरकार सां सची आहे जंहिंजी दिलि में इश्क जो ठपो लॻल आहे जंहिंजी दिलि में इश्क जो उजालो ॿरी रहियो आहे हिते बि कामयाबु आहे त हुते बि कामयाबु दुआ घुरो असांजो वास्तो सरकार सां आख़िरी दम ते हले छो ॿ दुश्मन शैतान नफ्स अमारो भड़काइनि था भुलाइनि था पर ही जेको तरीक़े नक्शबंदिया में कल्बी ज़िक्र आहे न इहो शैतान खे भॼाए थो तूं हिते ज़िक्र जी ज़रब हणे थो त शैतान छटीह में दफ़ो करे इन प्यारे सबक निसारियो हथकार में दिल परवरदिगार में ऐं 24 कलाकनि में हिकु वक़्तु पंहिंजे लाइ मुक़ररु कयो अल्लाह पाक तव्हांखे ज़्यादा तौफ़ीक़ ॾे घटि में घटि 100 मरतबा दरूद मुंहिंजे नबी करीम ते मोकिलियो असां मोकिलियूं था यादि रखो दरूद ॿिनि क़िस्मनि जो आहे हिकिड़ा उहे आहिनि जिन जी दिलि नबी जी मोहबत खां ख़ाली आहे ज़बान हले थी उहो दरूद मलाइक ख़िदमत में पहुचाइनि था ॿिया उहे आहिनि जेके सरकार ते दरूद पढ़नि था अस्माउ सलात अहले मोहब्बती व आरिफुहुम अहले मोहब्बत वारनि जो दरूद असां ॿुधूं बि था त उनखे सुञाणूं था घणा माण्हू चवंदा शिरक आहे ही अलाह जो करम आहे जंहिंखे ख़ुदा नवाज़े सो त मुंहिंजे साईं खे अलाह पाक हर पैगंबर खां दर्जनि में आलाए मुतम कयो सभिनीनि जा दर्जा गॾाए इहे घटि नबी जो दर्जो सभिनी खां आलाए रब जो करम आहे जो इहो नबी असांजो नबी आहे असां इन ते कलमो पढ़ूं था इनशा अल्लाह ताला आशिक़नि जो उमेद आहे हिते बि क़दम अॻिते आहे त उते बि क़दम अॻिते बेअदब जे चेहरे के ॾिसो चेहरे में लज़्ज़त कान्हे का पर भगली शक्ल जो सादो हुजे ज़बान जो बातो हुजे कपड़ा मेरा हुजनि जुती पैर में न हुजे जितां ॾिसो आशिक़ जे चेहरे खे ख़ुदा जो कसम ॾिसण सां मदीनो यादि अचे अरे हिन मुल्ला खे कहिड़ी ख़बर हे मस्त नोट ते आशिक़ मस्त अरबी घोट ते खुदा तोखे इहो इश्क अता करे ॿिया इश्क बेकार आहिनि इहे छॾींदे जे इश्क आहे त अल्लाह ऐं अल्लाह जे हबीब इश्क आहे हीउ इश्क आहे मोहबत आहे जो अहिड़े वक़्त में उहो वक़्तु आहे जो हर गुनाह इंतिहा ते पहुतो आहे अहिड़े वक़्त में पंहिंजा घर ख़ुदा जे हवाले करे पंहिंजा क़ीमती वक़्तु धंधा सीड़ाए हिन महफ़िल में शरीक थियो आहे तूं ख़ुशि रहो हीअ महफ़िल का अजाई न आहे हीअ महफ़िल ईमानी नूरानी रूहानी कुरानी महफ़िल आहे मुंहिंजो अल्लाह में यकीन आहे नबी साईं फरमायो आहे त अहिड़ी महफ़िल में को माण्हू ख़ाली न रब्बना वतक़ब्बल मिन्ना इन्नका अंत समीउल अलीम वतुब अलैना इन्नका अंत तव्वाब रहीम अल्लाहुम्मा ला तहरिमना खैर मा इंदका शर मा इंदना या अरहमर राहिमीन अल्लाहुम्मा इग़फिर लना क़ब्ल अल मौत वरहमना इंदल मौत वला तुअज़्ज़िबना बादल मौत वला तुहासिबना यौमल क़ियामह वला तुहासिबना यौमल क़ियामह इन्नका ला
कुल्ल शैइन कदीर या कादिल हाजात या कादिल हाजात या मुफत्तिल अबवाब व या मुसब्बिल असबाब हस्बी अल्लाह ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम हस्बी अल्लाह नेमल वकील व नेमल मौला व नेमल नसीर सल्लल्लाहु अला खैर खल्क़िही सय्यदना महबूबना मुहम्मद व अला आलिही व अहल बैतिही सहाबिही अजमईन आमीन बिजाहे सय्यदुल मुरसलीन रहमतल लिल आलमीन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। अल्लाह का करा दिया।